भाई सरकार हमनी के 6,80,000 मोबाइल नंबर बंद करे जाइबा, माने ओकरा बाद तोहनी नंबर के केहू लेखा भी यूज न कर पाएबा, चाहे वो नंबर तोहर कितना भी खास नंबर काहे न बा। चले वीडियो में पूरा मामला के अच्छा से तोहनी के बतावैले कि आखिर भेल कथी बा। देखा बात खाली मोबाइल नंबर के नहीं खे, सरकार 28,000 मोबाइल डिवाइस के भी परमानेंट ब्लॉक करे जाइबा। जे लेखा सैमसंग के मोबाइल में लोन टाइम पर जमा न कैला पा कंपनी मोबाइल के ब्लॉक कर देवले, वही लेखा सरकार करी। सोच ल कितना के मोबाइल रखले बड़ा सब पैसा तोहर बर्बाद हो जाये। पूरा बात ही बाकी सरकार लंग समय के साथ साथ फ्रॉड के केस बहुत हुई बा। अब बोतला से लोग सके लूटे ला कौन कौन दिमाग लगावले उ तो जानते हो बा। लॉटरी लागल बा, तोरा जैकपॉट निकल गल, तोरा नंबर के कार जीत गेला तू, ऐसा बहुत। यही से निपटे ला सरकार भारी मात्रा में नंबर से सिलेक्ट कैलक जब सबसे ज्यादा फ्रॉडगिरी करी रहे। ओकरा बाद सबके कोपचा में डाले वाला काम स्टार्ट कर देल। अब भाई तोहनी के हम पहले बताऊले कि लूटे वाला भी बहुत होशियार हो गल बा। उ लोग के पकड़ल अपना आप में माथा के दर्द बा, काहे कि बोतला से चटाचट नंबर बदलले। माने लोग से लंग फोन कैलक, अगर मुर्गा फसल तो फसल, अगर न फसल तो नंबर चेंज करके दोसर यूज करे लागी, आ वो दूसर का नंबर से दूसरा लंग फोन करी। बताओ ये लेखा कैसे पकड़बो कोनो फ्रॉडर के। अगर एगो नंबर यूज करे तब ना बहुते लोग से लंग नंबर जाए तो स्पैम पर टिपला से वो नंबर स्पैम हो जाए, समझी बोला ना। लेकिन ये लेखा तू कैसे पकड़बा। अरे सरकार के तो जांच में ही पता चलल कि एगो मोबाइल में 4,000 सिम डाल के यूज कल गेल बा। माने तू खुदे बताव आज तक तू अपना जिंदगी में कईगो सिम यूज कैले बरा, सब मोबाइल के मिला के बताइए, ठीक बा। जितना भी भाई यूज कैले होबा ना 4,000 तो न कैले होबा, इतना गारंटी बा हमार। पर भाई सरकारों कम तेज थोड़े हवा, उहे बोतला से के पकड़े ला एगो और पाठ पुर्जा खोल दिल ओकनी के कि कैसे ओकनी से बचे ला सिम छोड़ावले दूसरा स्टेट में आ फ्रॉडगिरी करले दूसरा स्टेट में। माने भाई सब ए लगा पकड़ाए के जो डर बा उ 9 के बराबर बा। माने दिमाग देखी बराई तो तोनियो के ना पता होई। यही से के लेके सरकार पिछला बार 20 लाख नंबर के जांच करेला टेलीकॉम कंपनी से के कहले रहलवा। माने वो सब कंपनी के कहला कि तोनिया 20 लाख नंबर के री-वेरीफाई करावा, ओके छोड़ावे के बेरी जो आईडी लागल रहे ओके फिर से जमा करेला कहा। भाई तू जान के शौक हो जाएगा कि खाली 10% आदमी ही, माने खाली 2 लाख के आसपास नंबर ही री-वेरीफाई भेलक। सोच सकल 20 लाख में 18 लाख नंबर फ्रॉड। जहाँ तक मोबाइल ब्लॉक करे के बात बा ना भाई, तो ई ओकरे होई जो अपन मोबाइल में ज्यादातर नंबर यूज कैले बा। ज्यादातर से मतलब बस 150 ना, हम चाह के 1000-2000 हमनी के ना तो नंबर ब्लॉक होए वाला बा आ ना ही मोबाइल। वैसे भी हमारा अंदाज से भारत में कोनो मोबाइल चलाए वाला ना बचल होई जकरा लगे बोतला से के फोन ना गेल होखे। खैर देखा एमकी तो 6,80,000 नंबर के सरकार री-वेरीफाई करावेला कहले हवा। देखे में कितना नंबर फ्रॉड निकलले। हम तो ये चाहे बारी कि भारत सरकार जे लेखा भीड़ गेल हवन भाई, वही लेखा पूरा कचरा साफ करके रुकता हुआ तो ये ठीक बा, काहे कि एकनी से के कारण न जाने कितना आदमी रोले होई। खैर तोनी के वीडियो से कुछ समझ में आयल होखे तो लाइक फॉलो वगैरह कर देवल करा। मिलले तोनी से अगिलका वीडियो में। जय बिहार।